कहीं न पाऊजी पितामह ब्रह्मा को दर्शन निज कृत कर्म जगु गर्भ अहंकार जगु आज मुए भोगुची नारी भंश हे गुरुदेव थोड़े मात्र मते देखा दियो मो भूल प्रायश्चित करो कहीं गलो ब्रह्मदेव कहीं गलो नमानी ब्रह्मा को वचन भोगु अच्छी मोर कृत कर्म की करी बुद्धि मते दिशु नाही कि देवी ए पुत्र दय को उत्तर कि देवी जानिबारे बळिछि मनस की निमंत सदाचला करंती माता किबा कहि जाइछन्ती पिता हमर कहि सकल घटना दूर कर मा नले हेबुटी हमें बात बोल ना पुत्र देव न हुआ अथय हे पुत्र दय किछि क्षण कर अपेक्षा निश्चिंत पाइब तुमर पितृ परिचय निश्चिंत आज तुम्हें पाइब तुमर पितृ परिचय हे गुरुदेव थरे मात्र देखा दे सुचिंतित बाट मते दिहे बताए हे गुरुदेव बिचरा शिशु दय करुचंती रोदन हे प्रभु किपरि पाइबे तांकर पितृ परिचय नचेत यही क्षणी मोर प्राण करिबी विसर्जन रही जाओ रक्षराज रही जाओ रक्षराज नकर परिकार्य उपेक्षा करी मोर वाक्य पार्वती अरण्य को करिल गमन फल तरुणी बेश को करिल धारण क्षमा कर अपराध गुरु न जानी करिछि मु दोष गुरुदेव तोरी पद कर क्षमा भाई अधीन को मुक्ति दियंतु हे गुरु मुक्ति दियंतु हे गुरु ए पिंडे थिबा जाए प्राण आपण को वाक्य कबे न करबी अवज्ञा ए गुरुदेव दया करी मोर पुरुष रूप को दियंतु फेराए ए वन मध्य किपरि जन्मिले ए शिशु पुत्र दय दियंतु तांकर पितृ परिचय दियंतु न हुआ चिंतित रूप कौचियाको पितृ परिचय श्रवण दिय मोर मन पूर्वे लेखा अछि जहा ताहा कहूछि सुन भोला शंकर को बाणी अन्यथा नु होय पार्वती अरण्यर पश्चिम दिग को पुरुष लोक को अथाई बारण
ବାରମ୍ବାର କହିବା ସୁଦ୍ଧା ନ ମାନିଲ ମୋର ବାକ୍ୟ। ଗଲ ସେଇ ସ୍ଥାନ ଫଳରେ ତରୁଣୀ ରୂପକୁ କରିଲ ଧାରଣ। ତୁମକୁ ଦେଖି କାମ ବଳରେ ବାସବ ଦିବାକର କଲେ ନିଶାଚର। ନିଶାରେ ରହିକିନା ରେତ ଛାଡ଼ିଲେ। ପ୍ରଥମ ରେତ ଦେଶଗିରିରେ ପଡ଼ି ସୁଗ୍ରୀବର ଜନ୍ମ। ଦ୍ୱିତୀୟ ରେତ ବାଳରେ ପଡ଼ି ବାଳିର ନାମକୁ କରିଛି ଧାରଣ। ବାସବ ଦିବାକର ପିତା ଏମାନଙ୍କର। ଅବଶ୍ୟ ଅବଶ୍ୟ ତୁମେ ଏମାନଙ୍କର ଜନନୀ। ଗୁରୁଦେବ ମୁଁ ତାଙ୍କ ଜନନୀ? ହେ ଗୁରୁଦେବ ଥରେ ମାତ୍ର ସୁଚିନ୍ତିତ ବାଟ ଦିଅ ହେ ବତାଇ। ଅଭିଶାପ ଖଣ୍ଡନ କରିବି ନିଶ୍ଚିନ୍ତ। ତା ପୂର୍ବରୁ ଶୁଣ ମୋର ଅକଟ୍ୟ ବଚନ। ପୁତ୍ର ଦ୍ୱୟଙ୍କୁ ନେଇଯାଅ ଦଣ୍ଡକ୍ୟ ଅରଣ୍ୟ। ତହିଁ ଅଛି ଗୌତମ ମୁନିଙ୍କ ଆଶ୍ରମ। ତହିଁ ପୁତ୍ର ଦ୍ୱୟଙ୍କୁ ଛାଡ଼ି ଫେରିଯାଅ ନିଜ ଭୁବନ। ଅବଶ୍ୟ ଅବଶ୍ୟ ପୁରୁଷ ରୂପକୁ ତୁମେ ଫେରି ପାଇବ। ହେ ଗୁରୁଦେବ ତବ ଆଜ୍ଞା ନିଶ୍ଚୟ କରିବି ପାଳନ। ଜାଣି ସକଳ ଘଟଣା ଏ ପୁତ୍ର ଦୟକୁ କେବେ ନ କରିବି ହେଳା। ତବ ଆଜ୍ଞା ଶିର ଧାର୍ଯ୍ୟ। ଆସ ଆସ ପୁତ୍ର ଦୟ। ଏଥର ନିଶ୍ଚୟ ପାଇବ ତମର ପିତୃ ପରିଚୟ। ଆସ ଆସ ଯିବା। ଚାଲ ମାତା। ଆସ।